आकाश में बिजली चमके लागल आ एगो तेज प्रकाश चारों ओर फैल गई। राजा आंख मूंद लहले। आ जब खोलन तो उनकरा सामने खुद भगवान शिव खड़ा रहले। उनकर जटा से गंगा बहे लागल, त्रिशूल हाथ में रहे आ उनकर स्वर गंभीर रहे। शिव प्रसन्न हो कहलन, राजन तू अनजाने में ही सही बाकिर अनहरिया रात में उपवास कैला, जागरण कैला, आ सच्चा मन से हमारा पूजा कैला हा। हम तोहरी भक्ति से प्रसन्न बाणी। अब से आज के दिन के रात शिवरात्रि के नाम से जानल जाई। जे केहू श्रद्धा से हमार पूजन करी ओकरा मोक्ष मिली। राजा शिव के हाथ जोड़ के नमन कैलन आ आभार जतवले। शिव मुसुकिले आ अंतर्धान हो गईलन। ओही घड़ी राजा के जंगल से निकले के राह भी मिल गई। राजा चंद्रकेतु अपनी महल लौटले आ तुरंते अपना पूरा राज्य में शिवरात्रि मनावे के परंपरा शुरू कर दहले। ऊ अपना दरबारी आ प्रजा के बतवलन कि ई रात शिव जी के कृपा पावे के सब